बख्तियारपुर से पटना जाए वाला फोर लाइन से पीछे यादव कॉलेज के पास आज एक स्कूटी में चलते समय अचानक आग लग गए, जेकरा वजह से स्कूटी जल के पूरी तरह से राख हो गए। स्कूटी में आग उस समय लग गए जब चालक स्कूटी में ब्रेक लगल के ब्रेक लगाते ही स्कूटी के जो है टायर के रोड से घर्षण होले और घर्षण के वजह से स्कूटी में आग पकड़ लेलकै और देखते ही देखते स्कूटी पूरी तरह से जल के राख हो गई। स्कूटी सवार बड़ा ही भाग्यशाली निकलथिन कि उनकर जान बच गए। वहाँ स्थानीय लोग जो है जल्दी से पहुँचकर स्कूटी में किसी तरह से लगेल आग पर काबू पावे के कोशिश करलथिन, लेकिन स्कूटी तब तक पूरी तरह से जल के राख हो गए। जैसन कि अपने वीडियो में देख रहा हथिन, स्कूटी पूरी तरह से पूरा चक्का और पूरा स्कूटी ही जल के राख हो गए है। स्कूटी के कोई भी पार्ट सुरक्षित न बचले है और स्कूटी सवार लेकिन सुरक्षित हथिन और जनता सबके धन्यवाद कि वो किसी तरह से बचा लेथिन। अपने सब देख रहे हथिन मगधी बेला। धन्यवाद।